अउ बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे हे खबर छत्तीसा के। जगदलपुर म नाबालिग ले दुष्कर्म करे वाला आरोपी ला पुलिस धर दबोचिस। उड़ीसा म लुकाए रहिस आरोपी। देखो रिपोर्ट। जगदलपुर ले लगे नेगीगुड़ा म 21 मार्च के नाबालिग ला बहला फुसला के पड़ोसी युवक द्वारा अनाचार करे गए रहिस, जेखर बाद परिजन मन के द्वारा एकर रिपोर्ट दर्ज कराए गइस। घटना के बाद ले आरोपी फरार हो गए रहिस, जेला ओडिशा से गिरफ्तार कर लिए गए हे। कोरबा थाना क्षेत्र के अंतर्गत 21/3/2019 को एक नाबालिग बच्ची के साथ दुष्कर्म हुआ था। उसमें हम लोग 63/2019 अपराध क्रमांक के अंतर्गत हम लोग केस दर्ज करके 376 और 506 और पॉक्सो एक्ट के अंतर्गत हम लोग कायम किए थे। उसी के दरमियान में आज जो आरोपी है रजत बोस बोलते हुए, निवासी है नेगीगुड़ा का, गुटपदर उनका मूल गांव है जैपुर के अंतर्गत, उसको गिरफ्तार किया गया है और हम लोगों का हिरासत में लेके न्यायालय में पेश किया जाएगा। आरोपी ला पकड़े बर पुलिस बड़का टीम तैयार करे रहिस। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट।